गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की, सती सामल दादा की। जे मेलो जको बलायो छे, एन याद कुण अडावच रे। मेलो जको बलायो। जे मेलो जको बलाय छ। वोन आत कुण अडाव छ? मेरे तीन छोरा छ। हा। भाई छ। हा। आवडा तांडो छ, सगासेण छ। आवडा परिवार छ महाराज। कोईतरी एकांदी बार आंगेती हात किदे येते नियन। केनी अडातायो काई? थांब बापू। जाय, धाई गाडी चलेगी तो दूसरी गाडीम जायस। हा। आज अर्जंट छोरीन होटो बलावच मालक। हा। मासी आवगी, फुफी आवगी करन रच नी नाना। रच, रच। रच नी? हा। ई बापू। लाडली बेटी हेणो, हा। आख्या सगासेण, गण, गोत, बेटबेटा, बोडी, नात्या, पोत्या, टक लगाडन देख रेणो नी? हाव नी। जायेर टाइमेन? हा। करन भजनेम केरो छु, अर्जुन महाराज मार साम काई देखरो छी। हा। जे मेलो जको बलायो छे, जे मेलो जको बलावच। चार दाडेरी हाट करेन आज आये चारे भाई भेन। येगी हाट होटो बलाल। जे मेलो जको बला। हो, ससरेन बोले तो, मालकेन बोले तो, जेठेन बोले, जठाणीन बोले, छोरी यूं, यूं, यूं काई धाजदारी साहब। हा। तमार सामको मन मालम छेनी। आपणे साम। यूं शेजारी छ। हा। जो रोगर पीन मर जकोण, फाशी लेन मर जकोण। हा। जे काई वावडीम पडन मर जकोण। हा, मारा। येन बलाणो फलाणो छेनी। हा, हा। शास्त्री काशीरो पंडित हजारो बामणेन शिकायवाळो। हा, महाराज। पौरा देवीरो यज्ञ कर्याळो शास्त्री साहेबराव महाराज क्यो। हा। फाशी लेन जर मरे तो वन कराय बी आंगोळेम पाचोळा फरजूत पडणू लागच कच। कतराक दन महाराज? वन जलमच छेनी। हा, हा। वन होटो छेज नी। हा। हा, हा। अवघड छ। बलायन आवच भाई। हा। याडी बाप बलावच, ओरो मायरो देखो न तम। ओर मायरो काई सोबत। हाव। अन गचप गचप धासन आवाळी रो। ओन कसेरो मायरो? भोजाईर मुंडो, याडी बापेर मुंडो आचो वाटच काई? ओन किंमतच मळे। कारण हानो जे मेलोच जको बलावच, हा। जे येन मेलो जको बलावच, ओन आत कुण अडावच? कोई अडायनी महाराज। आत कोई अडायेर अधिकार छ काई? छेनी, छेनी। जे मेलो जको बलारो छे, येन आत कुण अडारो? तू मेलो जको बलारो। ए, चार दाडेरी हाट करेन बापू आयो तो रे जलमेन। येगी हाट होटो जाणू जाजे। जे मेलो जको बलावच। हो, वो लायसनच छेनी। हा। वो आपणे कन बिलात छेनी। छेनी, छेनी। जे मेलो जको बलावच। वोन आत कुण अडावच? आत कोई अडाय काई मामा? केरी ताकद? सारी कतराई मनके आंगेती पोता भरन पिसा लेन एक फुबर गे। हा। थांब, थांब, हमार डोकरा छ, कतरा पिसा छ? हम दाचा, पण हम जाय कोनी द्या। आज तिनी छिजा। हा। अतरी लाडली बेटी, भाई बंद, आख्या गोवळ। ये डोकरा सारू 50-50 हजार, लाख लाख रुपया किदे हेते। हा। हाय बापू जावतो कोनी। पण ये बापू पर छोरारो ही हाक छेनी, बोडीरो छेनी, बेटीरो छेनी, केरी हाक छेनी। पिसार वशिला चालेनी। आज चालेज नी। हा, हा। करन जे मेलो जको बलायो छ। हा। एन आता कोण अडावच? कोई अडायनी। ओरो छ ऊ लेजावच, ऊ बलावच। हा। कारण आपण जेनी दिले दिये दान तेचे करा चिंतन। वा, वा। जेनी दिले दिये दान तेचे तुम्ही करा चिंतन, ओर नामेरो भगवानेरो भजन करा। हा। अन झाडे पर बापू पाकन डगर गो, जाणू एक दाड आपेन होटो जायेर, होटो जाय। कारण एक वात हरदाई। हा। मा भजनेन आयोजन। काय गो? अब मार डोकरा, मार वडिलेन, हा, 25-30 वर्ष हेगेच। ए बापूर नई स्वर्गवासी हेगोच, मार याडी छ। छ। मार याडीर हात पग दुखरे, गारवार माई जरा थकती आवगी जको हिवता पावजू दवाखानो कालेन करन लायो। एक छेळी छ, दी तीन पिलपिला छ, घरच बागायत जमीन छ, बापडीन आयरवणा कियो, याडी हो म। हा। म भजनेन जारो छु घणो घण म। म होटो आवूच तर राती चिने को आपणे खेते माईर पालो काढला। हा। छेळीन नाक। अन डोकरीन येळो येळी बाटी चा पाणी करन गोळी द। काई चुको मारो? तार बरोबर छ। तार खोटो छे मार। अन आतेती आये की मन सवार गेवराईन भजनेन जायेर छ, मार धोतीन झगला धो नाक मको। सरळ सरळ वाते। सरळ। नाही म हानो का केरो तमने? हा। कत घोटाळा होतो कोण देखा। देख। घरेम खाते पीते घरेम लढाई का होच? हा। धोती धो नाक, झगला धो नाक, म आये की मन वोवडी डायरेक्ट भजनेन सवार जायच के जन मन केरी, हे ग, हे ग। हे ग काई? हा। छेळीर पिलपिला म समाळू। हा। छेळी म समाळू। म। खड लान म घालू। हा। कपडा म धोऊ। हा। अन तार याडीन चाय पाणी बी करन मच दूं। हे ग काई, अतराच काम छ काई? हाईच छ काई मार लार? हा। म क्यो तारी देखी हात जोडन पूछू। मत समाळ मार याडीन। हा। छेळीन पालोई मत लान नाक, मार कपडाई मत धो। हा। फक्त म कूचू जकोण मन होटो आवूच तर तू समाळ। ओ केला काई जकोण केन जावो नी केला, काईच केन जावो नी। मग मन होटो आवूच तर फक्त तारो मुंडो समाळ। वा। मुंडो। हाच वात खाडू। काई समाळ मत मार घरे माईरो। फक्त फक्त होटो आवूच तर तारो मुंडो। हाय अतरा मुंडो समाळ। तो मुंडो समाळ लिदी नी, मार याडी बी समाळणेम आवजा, छेळी समाळणेम आवजा, मारी काकी, दादी, आख्या तांडो समाळणेम आवच। ये मुंडेती। फक्त ये मुंडेती। देखो। कारण ये मुंडेन समाळणू लागच मनक्या। वा। हमार बेटी जकोण याडी ये मुंडे कंती मनक्या घणम जावच। आणि येच मुंडे कंती कन आवच। कतरी रेगी तिकस लार कतरी। हा। कतरी। सेवा भायार पुरो तांडो लंगाय रावसाहेब महाराज। वो नंदी माईती पर। कतरी रेगी जन काई करेवाळ सेवा भाया। कतरीन लेगो केरेच लोक। अन हम देखन आयेचा वतोर जो आपणी मूर्ती काढ मेले से डोकरी, डोकरार, पागडी बांधन, होका पिरे, हा। कोथळीर काम करी, घटी पिसरी, ज्या राच करी, छादळी मोर हानू बोलणेरी मूर्ती वसी कर मेलेच अन वोरे शेजारीन कतरी उब कर मेलेच। कतरीर मूर्ती। देखो। वो दयाळू सेवा भाया। वो से दया करेवाळो, सेर नगरीम फरेवाळो। प्राणी पर दया करेवाळो। कोण भूको रेगो करन केवाळो। सेवा। जेर चुलेम अंगार छेनी, जेर चुलेम अंगार चेता ताणीन ओन अन्न पाणी पुरायवाळो जगत गुरु सेवा भाया। ओर नामेरो भजन करा। निर्मळ छेनी जीवन, काई करिये रे बिचारी साबण। वा वा। 10-10 साबणे जर उपरेती घोळसे, हा। अन माई जर वसो सडी कार्य होणो तो निकळेनी। कराई निकळे नकामो छेनी, कराई निकळे नकामो। गायवाळो आछो गाणो संतेरी वाणी रे, कोनी कळो आज ताणी रा। ए गायवाळो आछो गाणो भायारी वाणी रे, कोनी कळो आज ताणी रा। गायवाळो आछो गावो भायारी वाणी रे, कोनी कळो आज ताणी रा। गायवाळो आछो गावो वो संतेरी वाणी रे। वा वा। कोनी कळो हमनेन आजे ताणी। हा। भाया फरगो सारी भरमान। आहा। बोल। कई लोक हे ते सोबते भाई। अरे भाई। ए, ए, बेटे जको ध्यान दे दो प्रभुरी वाणी रे। कोनी कळो आजे ताणी। ए, ए, बेटे जको सांभळो मारे गुरुरी वाणी रे। कोनी कळो आजे ताणी रे। सांभळो मारे भगवानेरी वाणी रे। कोनी कळो आजे ताणी रे। भगवा कपडा घालन, दाढी रकाडन, पागडी बांधन एकलो फरो काई? आहा। नी रावसाहेब। सेवा भाया, आख्या कतराक तरी लोकूर वस्ती सोबत लेन तांडो टोळी लादो छू। हा, तांडो तांड फरो। आज हम वत जान कालेन देखन आये जना। हा। आबेसी रस्ता कररेच वत। अब। कीर झाडी येती कच भीमा नायक तपेन बेटो छन। वा, वा। कीर झाडी। हा। वाघ, भेडिया, सिंहारो डर। वो जंगलेम। वो जंगलेम बेटो छोरा आई तो मळच काई? आहा। आई तो छोरा मळच काई या? मळेनी, मळेनी। आवडा धर्मणी याडीन भीमा नायकेन तप करणू लागोच। हा। अन वो बेटा। हा। आख्या समाजेन सोबत लेतानी सारी समाजेम फरो। वा। वतराज कोनी? हा। जातानी चाले गो हैदराबादेन। गो बतावो बासियाना। अरे भाई वाह। ठोको नगरी माये मारो हिया रे। कोनी कळो आजे ताणी रे। जको सांभळो मारे गुरुरी वाणी। कोनी कळो आजे ताणी रे। हो। आता हमनेन पत्रिका नाम देन 4-5 दाड हेगे। हा। तमनेन आता आवणू लागोच के मेलेच। हा मारा। जना आता आयचा। जना आता आणो हेवच। आता आयचा मामा। हा। पण सेवा भाया, आख्या समाजेर माई 21 प्रांतेम फरन कत ग्यो? कता? हैदराबादेन जेर बादशार नगरी हेती। हा। वो नगरीर माई पुचणू नी हू। हावनी। मन झुपडी बांधेर छ। आहा। मार ढोर बसारेर छ। हा। मार सोबतेर लोकात रेवाळ छ, पुचणू नी। हा। कडक बादशाह हेतो हैदराबादेरो। हा। अगदी डर डर कररो तो। ओर गर्वे। ओर जंगलेम, ओर रानेम याडियो। हा। वत तमारो हमारो सेवा भाया। हा। भाया चले गो हैदराबादेन। जातानी रे गो बादशारे रानेमा। बोल, बोल। वात कळी बासियान अवदासन रे। कोनी कळो आजे ताणी रे। जको सांभळो मारे गुरुरी। वाणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। हो। मामा, मार सासून ससर दोई छ आब। सद्या छ। रावसाहेब महाराज, तमने दकाळ लायचो आभाल। पाच पिपळेर सासरवाडी छ मार। हा। डोंगरेम, घाटेम। चा पिन आयचा महाराज घर। मार सासून ससर छ। घर जर कळगो। हा। हमार घरेवाळी। हा। ओर याडी फक्त के देणो, बेटा, तार बाप कालेती ठसक ठसक कररो छ न मार बी कड दुखरी छ। हा। पछ हमनेन भजनेर तारीख हेणो, कोई बला मेलेणो, ई सब छोडणू लागच। जागे पर। आणि एक दाड घर म केलागो, आपण गेवराईन भजन छ। म भजन करन आवचू। भजन, भजन सारखोच छ केलागो। हा। मार याडी कालेर फोन कररी छ, आज बोलेन जायेर छ। म के पत्रिका नाम दे मेले छ, जाहिरात छ, लोक आठ दाडेती बला मेले छ। हा। वत जायेर छ। रात भरो भजन करू छून परबाती तोन ले जाऊ छू। काई चुको मारो? तार बरोबर। रात भरो भजन करन आवू छून परबाती आपण जावा तार याडी साम तार बापे। नाही, घरेम लढाई का वच करू छू? हा, हा। काई चुको? खेळ जा अलग छ महाराज। म सांभळोच कोनी। लोक काई किये, दुसरी बारीन बलाव कोनी। तारीख पाडेन जमेनी। म जाऊ छू। चले गो। ताट्या काट वसो मुंडो कर मेली या, ताट्या काट वसो। नाही होटो आयोजन। गृहमंत्री। म आयो। मामा, खर वात केरो छून, ये बाई उकन 500 रुपयारी नोट दो मत। हा, हा। इन रावसाहेब महाराज, म तोन कियो जनाती तार घरे मा बेसी जमरो छू। 500 रुपयार नोट कराई दियेर छेनी नेरकन। 500 रुपयार, 50 रुपया, 10 रुपया अतरी गटी करन लायरो। चिल्लर। चिल्लर। अन गट्टा काढन दिने कियो खुश जाओ। नाही, घरेम सुधर येर होतो। बरोबर। का केरो छू मान, घरेम सुधर येर होतो। असे मंतर। लायो भजने माईर पिसा एवढी ती ववढी ती चिल्लर चाल्लर शेकरन पण ओर मुंडे ताट्या काट मेले म्हणतो। केर सारू, ओर बापे साम जायेर छ करन किदो का, म गियो कोनी भजनेन, आचे कामेन गियो। पुरो सांभळे। भगवानेर नाम लेन गियो। तरी जमो कोनी हो ना। ताट्या काटो जो मुंडो हेरो। आयो होटो। वरेन परेन फरो, पिसा दिनो, बाटी रोई पत्तो छेनी, हंगोळी रोई पत्तो छेनी। कुकडी करत तेडो, तेडो, तेडो चाडीन हानू देख मन। काई कोणो भा। डोळाती तू थरगो महाराज। सिरसाळान भजनेन अंदाडा चले गो, यूं भूको गियो मामा भूको। काई इलाज छे? इनर नांदी लागणो, लोक तांडे माईर काका दादा के, महाराज चिकचन तांडे भजनेन घर असो कररो छ काई। बोलो कोनी। बेन रिसान रिसान कतरा दाड रिसान, ओर बापेर घरन गियो कोनी करनच नी। कतरा दाड? 15 दाड। बाप रे। बोलेच नी। अन अब आता काई कतरीक वा घोळ शाळचो न कतरीक वा छोडोच काई, अब तमार मने। तमार हाते। हा, ती छुटे की वनवा सारू नाही सारी रात घरन जाऊ लागच। हा। घर गियो की दचकोच र पेटेम। काई होच न काई नाही। आंगे ती मुंडो बंबच र येरो। मग गियो, दिदी बाटी चुरन खाव कच दुधेम। छिजार क मन, भिया, मार याडी बाटी खालच। आळी पकड। गाडी वाजगी। हा। तू आता दकागो की माई जान सोवच क लागो। वोडन सो जावच। अब मारे ही तो आयनी। हा, हा। चिल्लर चालर पिसा करून वोर कन ले जान ठलाऊ मग। हा। ए पिसा, आप घणे भजन पिसा छुटे। हा। घणो कार्यक्रम भारी हो। म्हणजे का करो महानु ई बोलिये करन। येन बोलाय। बोलेच नी। पण देखो 36 नकरा छ कच या तमार कन एकच नकरा जर माटी दकाळो नी, हा। तमार 36 नकरा कोई कामेन आयनी। हा, हा, बंद। एकच नकरा, पण नकरा वचोच आहे। म केलागो बोलावू तो बोलावू, म तोनच बोलावू आबा। हा। बोलावू तो म तोन बोलावू, म कोण। चित्तच पकडताई भजन टाईट करेन जाव जूच गियो घर। सेठ ठरा लिदो। गियो घरन भार बाजे बेसगो। माई गोदडी हेट घालन रग वोडन माई सुतीयेरी। छोरान पूछो म तार याडी केवढी गीच? आबाला जेती क लागो आता। हा। कत गी देखनी। छोरा वरेन परेन फरन तांडेम फरन छेनी क लागो उडी। अरे मग कत चलेगी? माई घरेम सुतीयेरी। तीन बाटी खान लट पडी। जाण नींद लागे। गियो मा, गियो न वोर पगे कन बेटो। देख सेवा भाया, घणो किदो हतो, पण हन्नो किदो हतो। हा। घणो बेकार हेगो। घणो वाईट। वसो तो रग वोड मेली जको चिन्ने को हानो करन दिटी काई पडगोच मोटरसायकल पर ती गलडा पडा गोच। कवडीर खबर। चिन्ने को छोरी घुंगटो होटो करन देख जू दिटी। हा। जशी तो जोर मारो मारो। काई मोतीवाळा। घणो अवघड हेगो। हानु नयळ लार हेती मको। काई हेजाय रे हेती। पण तो गदडी जूच करन दिटी। जन छोरान केरी, मन कत केरी, छोरान केरी। नी छोरा, काई हेगोच केरोच तारा? विचार। नी छोरा, काई हेगोच केरोच? जन छोरा केरो, नी बा, काई हेगोच, काई छेन रे। तारो मोटो मामा दारुडेर बस स्टँडेम पडोच। कोई छेनी। ओर कन कोई छेनी। वस्त रगत फेकी। उठी। नी ये। मार भिया। कोई मग तार भिया कोनी काई, मारो भिया काई? तारो भिया। कुण छ ओर कन? कोई छेनी। एकलो पडोच। पछ आपेन जावणा लाग्या, दुसरं कोण चालोच मको आप? हा। पण चालो नी क लागो। चालो नी। म क्यो सारी रात लोक घऊं राटो तिंबजो तिंबेच। हा। भजने। हाव। बाटी छेनी, भूको छू। हाव। पटकीशीन बाटी नंगाळ कर। हा। खोडी कर। हा। अन दोई जण जावा मन बाटी घाला गाडी। हा। नवलेरी हेती 3-4 छिजारी उतर अतरा फस्ट स्वयंपाक करियो। पगे पग। असो किदी पातळी सडके बाटीन खोडीन लगे तोड खावनी बाटी। हा। एक बाटी मेली, दुसरी बारीन खणकी मेली, मेलू, म क्या मेल। हा। वन वाटवणो मार बाहेर दिकरो छन, येन काई बाटी आची लागली। हाव नी, हाव नी। तीन खादो। तीन बाटी खादो। तीन? तीन बाटी खाले। आवरो नी। उकला, उठो। चालो नी। मग कत दवाखाने तुई खो। दवाखाने बाटी खाय देनी, तुई बी जरा खंड बाटी खो, वत माई आय देनी। हा। तुई बाटी खो। खो। धामण गलजूच बाटी गेली। सन, सन, तीनच कोळेम बाटलं। एक बाटी तो फुरका महाराजच करली ती। हा। मग देखूस तर। हा। लगे धोल दिन कत कत भजनेर पिसा मेल मेल येणु, 100-50 गोत मेल येणु, से काढन पिशीम भरन थैली अन चालो नी मग कत। कत? हा? मार भ्या दवाखानेम पडोच कचन जाव। तार भ्या फिर भ्या पडो कोनी। हा? तू 15 दाडे ती माती आड आड चाडरी ती करन तोन बोलाय सारू किदो छु, बोलाय सारू। गायवाळो याचो गाणो परभुरी वाणी रे, कोणी करो राजधानी रे। गायवाळो याचो गाणो गुरुरी वाणी रे, कोणी करो राजधानी रे। सेवा भाया पाल ठोक दिनो। हा। अन बाशान कळगी वात। वा। सब जंगला नमानी कलागो गोरमाटी असे कत ढोरवाळ आपणे खेतेम। हा। एक लंबर भरोत पाल ठोक दिने चंश गावडी चक लागो। केन विचार? बादशाह के लागो। हा। आपणे खेतेम। हा। आपणे राणेम। हा। न पुसता। हा। कोण छौ? बादशाह मेलो सिपाही न वरे सामा। अरे! हा, हा। दबा दो वाजे दिया बावो ना। बोल, बोल। गदा, गदा हसे लागो सेवा भाया वो मारे। कोनी गाळो यादे ताणी रा। गायवाळो याचो गावो बाय। वरे वाळे रे, कोनी गाळो यादे ताणी रा। बादशाह पिता केलागो सिपाही, जल्दी जाओ। हाँ। वहां से भगा दो उनको केलागो। हाँ भाई। कौन है उसको भगाओ। हाँ। बादशाह धासन जान सेवा भायान केरो। हाँ। ए, यहाँ से निकल जाओ। हाँ, हाँ। हमारा सेठ बहुत खराब है। हाँ। मुंडेस तोड़ता केलागो। वाह। जल्दी निकलो। हाँ। गद गद सेवा भाया हसो। हाँ भाई। गद गद मोतीवाळो आंगेती हसे लागो। वाह, वाह। देखे लागो वो सिपाही वोन। बोल, बोल। जातानी के दिनो वो बासियान। अरे वाह रे वाह। गद गद हसरो छ मारे साम वोन रे। कोनी टाळो आजताणी रे। गायेवाळो यासो गावो भायारी वाणी रे, कोनी टाळो आजताणी रे। हाँ, हानू जायनी। हाँ। बादशाह केलागो, हानू जायनी? हाँ। ठीक छ केलागो। 9 मण मिठाई मा तेरा केला नाको। बोल, बोल। नानक्या मोठे पर काटो काढ लागो। अरे वाह रे वाह। आई ओ सेवा भाया सेती एका मोठो रे, कोनी टाळो आजताणी रे। गायेवाळो यासो गावो सतेरी वाणी रे, कोनी टाळो आजताणी रे। या 9 मण मिठाई जेर कलायो। बासिया। बासिया। देखो। छोरी नाई छ, छोरा नाई छ, डोकरा नाई छ, कोई खल्लास। हाँ। पातळ साटा तोडो जो करो लागो। वाह, वाह। हाँ। आदिमाया शक्ति। हाँ। जेन जगदंबा देवी कसा। हवे। ऊ देवी। हाँ। देवी धासन केरी बायान। घणो मोटो काळ बेटा आयो तारे कन। बोल, बोल, बोल। बेटे जको ध्यान रे दो भाया रे नामे मारे। कोनी टाळो आजताणी रे। बेटे जको सामलो मारे भाया रे वाणी रे, कोनी टाळो आजताणी रे। हाँ। बाई शिकाणू भा। नाना। हाँ। तार आडनाम काई छ? हाँ, आडनाम? चव्हाण के मारोज भाई छी तो, मारोज काका छी तो। बाई तम डोकरीर वात सांभळे काई अंगाडी? कोनी सांभळे। मन मालम छ, मारो भाई छू। आंगे डोकरा मामा तम बी सांभळे कोनी। आहा। अब आपण छिजार। अब? आपण छिजार 6 मिनाम, 12 मिनाम। तीन तीन चार चार बाल बच्चा है उस्तर ससरे मुंडाग, याडी बापे मुंडाग हुबरेर छिजारेर लायकी कोनी री तमार। अब हमार छिजार वाया करन लारेच। हाँ। आणि याडी केरीच, बेटा बाटी खालन रे। हाँ। ए बेटा, बाटी खालन नी? छ! पुन्हा खाऊ छु म। केर सारू, येर हातेर खाय सारू। येर हातेर खाय सारू, बाटी खारो कोनी छोरा। याडीर हातेर। हाँ। जन पछ घरेवाळ शिकाई। म, हाँ। एक वात कूचू के तम तो सांभळोच नीच। माटी केला काई छ कनी आबेर छोरा। हाँ। 72 दुष्काळेम हमारी बेटी जको घाघऱ्यावाळी, पामडीवाळी, घुंगटेवाळी याडी। हाँ, महाराज। जन बाटी खायन कोनी ती जन वाट सारून जाता कप भरो चाया, टकडी बाटी घाली रे भुकी री वो। हाँ। अब तो ये बी तांडेम हेणो ऊच। हाँ। अब बोडी बेटी आपणी बाटी येचरीच मामा। बाटी। अन तरी जर कोई घरे मुंडा गेन आये तो बाटी ढाक देरी, थांब। ऊ कुण को चलाव, वंज पछ खावा। हाँ, हाँ, हाँ। ई धर्म छ हमारो। करन मालकेन बाई केलाग। आबेर बाई कोनी बाई, या तम कोनी। आबेरी तमारी छोरी बोडी। मनी, एक वात कूचू केला। हाँ। एक वात तो सांभळो। माटी केलागो एक। हाँ। एक काई कीची दी चारे की करी तारी सांभळू छु। तारो सांभळे सारू छु। काई बी सांभळू छु। ऊ केला याडी, सरळ तो बोलो छु नी। दी चार कशन को एकच वात कूचू केलागो। कनी केला काई जको, काई छेनी, म काई केरती, म काई केरती। गावरान कुकडो, किलो 1.5 किलो रो। हाँ। दोई जणा खावा केरी छु। चमचमे सोना। शेजार्यान कोनी घालेर। हाँ। केनी काई पामण कोनी बलायेर। आहा। गावरान कुकडो किलो 1.5 किलो दोई जणा खावा। एक लाई कवडी हेणो। एक छटाकेर। ओ लाई रो नंगा पाच पाच, छो छो, सात सात जटाणी दरवाणी वो आख्या खटलेम खाताणी। रावसाहेब महाराज शेजार्यान कचोळीम डबेम नंगा घाली छो। वो। अन आबेर शिकायवाळ देखो न तम ईच भजन बापूरो। हाँ। गावरान कुकडो। वरो सामळो ई रोहिला। हाँ, रोहिला। अन धासन जे गियो, तुरावाळोच कुकडो लाया। किलो 1.5 किलो रो लायो। मंगळवार दाडो र। हाँ। केनी कोनी घालेर। दोई जणा कोळ्या खावा जो खावा। दोई जणा खावा। दाड़ो आतन तू ढोर छेळी बांधेर टाइमेन। हा। कुकड़ो लेजान एक आंगणेर माई लेजान मुंडी तोड्याळो छ। वतरा मज एक पामणो आवगो। जय सेवालाल। मुंडी तोडेर छोड दिनो न पग हातेम पकड़ लिदो। ई केरो घरेवाळो, जय सेवालाल। घट सरपंच गो यान। पामणो आवगो करन। वत्ती आलडारो। आटो घट आटो। बाटी नंगा करती करती हानु दिटी बारा। यार माणस मर गो, ई कशेन आय हणो। परभातीर भूकी कुकड़ो खाय केतो जकोण ई कशेन आय हणो। डाले हेट बुरन रकाडे रावसाहेब महाराज, डाले हेट। हा। कोनी काटे पामणे सारू। देखो। या तम जना आटो घटो छो। हा। उकळते पाणीम हानु मुट्ठी भरन आटो छोडो, गाठेज हेनी। हा। पण शिळे पाणीम आटो घोटी काई तम शिळे पाणी? गाठेज होच कतराई घोटो, गाठे। रिशेती बाई शिळेज पाणीम आटो तो अशी अशी गाठे। वाटेम। पामणो बेटो खाय। पामणो वरती पर लोटरो अन पर लोक होटो लोटरे। वसो आटो घोट मेली। रात भरो पामणो रियो, परभाती उठन डगर गो। अन घरेवाळेन बाई पच कच, वराव। हा। आयो। काई? फोन बंद करो तुम्हारो। आज फोन केरी वटाओ मत, केरी फोन लगाओ मत, आज बंद रेतो phone. Switch off. Switch off कर नाको। आगदी ढोर छेळी बांधन जेर जेर घरे मुंडाक बेसेन झाकड पडेन काढो कुकडो। लेगोन काटो। बारीक, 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 बारीक करन परात भरताणीन बाई कन देना का असं नंगाणा किदी छे बेटे खवाळेर मुंडेम पाणी आणो। कोथरीम, अद्रक, मंत्री मसाला, ये सब बनाय, या तो शेजारीन गंधारो वसो किदी। असो नंगाण करन हेट वतारन दोई जणा खाळच। हा। चुले परेरो भंगोना हेट वतारन मेलणो। हा। अन रावसाहेब महाराजे सिरको पामणो आणो। जय सेवालाल। आप केवढी दबाव छो कुकडो? हा। आब जना घरेवाळा केरी। वराव। वराव नी। वराव। हा। चुले कंती हातेर शेन केर करन बलाई। आणि उठन गियो घर धणी। काई कला पामणे बरोबर बैठ खाईन बेसो मत कला। हाई रातेर 10, 11, 12 वाजता उठन दोई हन अख्ख्या भंगोना ठालो करा। म कूं खरायर जकोण पामणेन खरावूं छूं, तम पामणे बरोबर बेसो मत, जो कला वत बेस। ई कला म कशेन खाऊं पछ। ई गियोन बाजूनो पामणे कन बेसगो। काच पाक खोडी किदी या काच पाक टमाटर आलूर खोली तवाप। अन बलाई पामणे, भिया, बेसो बाटी खाय। म एकलो कूं काई खाऊं कलागो। घरेवाळन हम दोयन भियान म हम खावाचन। कोनी, कोनी। हा? आप भलत खादोच कलागो। तम एक वो, ये भोयराम हेटा आये हो। जन्नत बाटी खादोच कलागो, बेसो तम। अब काई करिये पामणो? बेसगो। पामणो बेसगो, याडियो ध्यान रे दीजो। हाव। पामणो तीन टकडीच बाटी खादो। अन पामणो खालदो जन पामणेन केला माईर वडी, माईरी। हेट कत घाल पामणे, माईर वडीम। माईर वडीम ले जातानी हेट घाले पामणेन। हा। अन घरधणीन केरी वतच तू सोजो कलागो। 10, 11 वाजता। हा। पामणो सोगो की अल्लादी उठन तू डिगऱ्याक लागो। हा अख्ख्या भंगोना दोई जणा ठालो करा। ओ केला मार पेल निंदी। हा। मार निंदे जागे निकला। हा। घरधणी केरो। हा। जर याडी मर गी, म वटाडू कलागो। सुतळी, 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 दी चार सुतळी बांधी। हा। अन घरधणी की तमार डावे पगेर अंगूठा बांधो कलागो। पामणो सोगो की म झटको मारू छूं, पामणो हलावू छूं। तू जाग। अल्लादी उठन तम बार डिगरी आव कलागो। अतरा ये 10 तांडेम फरेवाळ पामण येंडे येणो काई। हा, पामणो मुंडी हेट हानो हात मेलन हानो सोणो, घरधणीर पगे सुतळी दकाणो, कवाडेर सांदे माईन भार लांब झडप दकाणो, बापू मरगो रे कलागो। ये घरे काई बांधन सोवच काई कलागो। पामणो उठो, ओर पगे परेर, घरधणीर पगे परेर सुतळी छोडो, अन पामणो ओर पगे बांध लिदो। 11, 11:30 न हलाई पामणो। झटको मारेरो पामणो ओर पगे परेर सुतळी छोडो, घरधणीर पगे मेलो, छोरी छोरान पाणी दियेन आवजो घुंगटोच काढन अंधार गडप रातन भार आयो। ई चुले कंती बाटी निंगळेर एवढी पामणो उठी आयो। एवढी पामणो उठी आयो। धीरो धीरो पगला वटा मारी बाई ये बापुरे वाड्याम अल्लादी गियो। दी हात आंग छतच वरत पलकती मारन बेसगो। पछ काई बारक्या डब्बो, बारकी परात, बारकी कचोळी दिनी काई। हा, हा। आहा, मोटो थाळाच मेलिया। आन घाली पछ भर भर JCB खोरा भराव जो कडची भर भरन बोटी टेकरी। बाटी खाव मा, बोटी खाव, पामणो उठ्या। हा। खावाळो कोण येतो या? पामणो। तीन हिस्सा खादो, तीन हिस्सा पामणो। हा। एक हिस्सा रेगो जकोण ई खालदी, भोंगोना धोन लुन भीते नारकान यू सोगी। जत हेतो तो पामणो सोगो। हा। अन 12 वाजेन उठो घरधणी। कला करा वटाड्याळे हेती कलागो, 12 वाज रेच। अन वटाडू चुके ती कलागो। अल्लादी पामणो जत सुतो होतो सोगो न यू उठन आय पाछो। अन बाई चुलेर बाटी नंगाळेर घरेम सुती होतेर कडी भारती अन वजारो। खटड, खटड, खटड कडी वजारो जणू केरी। काई केरे छा, कोण छा? म छूनी, पामणो उठी आय। काई केरे छो कलागो? बोटी कोनी खायर काई? याडी मरगी। तीन हिस्सा खादे छो कलागो तम। अन एकच हिस्सा रेगो जको म खान ई भंगोरा धोन मेल मेली कलागो। करमेरो करमळिया रांदी खीर बाई हेगो दळिया। वाह। मुंडे माईरो, पेटे माईरो, कोळ हमारी याडी, जटाणी, दरवाणी, पाच पाच सात सात एक एक घरेम री। मळ येटन फांगेर भाजी। खादी। बरबडारी भाजी खादी या वो। अरे। अन तम आज बाटी येती तो तरी तमार याडी बापेरो नाम, तमार सासू ससरेर नाम कुई हे? गायवाळो याचो गाणो सतेरी वाणी रे कोनी। गायवाळो याचो गावो बाबुरी। करन देवी जाताई केलाग भाया। हा। ए बेटा, हा। मोटो संकट छ। हा वा। चिंता मत कर, म छू तार पुटे लारा। वा। काई छ कलागो। तार लार मोटो बादशा काळ लारो छ। हा। बारक्या मोटेन एखादी माछळीन मेळ नाक जू, मिठाईम जेर लारोच बेटा। हा। काई करू या? तोन तो म बोल मेलो छू। काई छेनी बेटा। हा। पाच गोळ गराशान उखरा नाक। जेरे पछ पंगत सुदो बसा नाक। बोल, बोल। आई मारे भीमारे छोरारी वात रे कोनी। गायवाळो याचो गावो बाबुरे। हो, करन पाच कोळ गराशान खरायो माईर। हा। पाच कोळ अंगाडी गराशान खरायो। नानक्या मोठ हमजन आय जना आता सारी पंगतच बेटी ती। हा। पुरी पंगत। जो हानो पुरे सेवा भायार पाले माईर लोक खादे। खादे। मिठाई माईरो जेरेर पंगत खादे। हावे। अन पंगत खाले ताई बादशा केरो अभी। हा। खल्लास मरते कलागो, अभी एक ही नहीं रहते। बहुत चिल्लर है। किल्लारी का भुक्कुम पछोता कलागो। हा, हा। पण बादशा काई केरो? हा। वो सिपाहीना थासो। देखो। देखो काई काई कुण कुण मरो जकोण देखो कलागो। काई काई देखो। जन से खालदे। हा। अन बेटे कु काई हमारो भजन से काई ई? हा, हा। हानू बेटे रावसाहेब महाराज। हावे। बापूर पाले मुंडाग टोटल लोक खालेन हानू बेटे। हावे। अन हानू भजन चालू किदे। हा। सिपाही बादशान केरो धासो। कुकु मररे छ न कुकु आलडारे जकोण देखो। खल्लास परबातीस ताणी एकी रिये निकलागो। हा। जन काई हेगो? काई? सारी जालो कहेगे जन गोळा। भाया रे बाले मा भजन करा। ए बोल बोल। नव ताणी बासिया दे दे गळा भेटी रे कोनी काळो। दे दे जको सांभळो मारे संतेरी। हो। बादशार सिपाही हानू नवन दे कांदारे माहिती। जन काई दिटे वो? एक जणा हानू मार नाही हुबो तो। हा। एक जणा हानू हुबो रो। जन बादशाह वो सिपाही जान क, एक ऊपर खड़ा था। हा। एक ऊपर ऐसा खड़ा है। हा। दोनों कान में बोट डाला। हा। इतना चिढ़ रहा। हा। ऊपर का इतना चिढ़ रहा। हा। उसका ऊपर का चिढ़ने का बंद हो गया। हा। कि नीचे का चिढ़ने का लागो। हा। और नीचे का चिढ़ने का हो गया। हा। फत, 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 फत बजा रे। आपस मरच का लागो। आप मरच का लागो। हा। आखी रात भजन चालो बापूरो। वाह। बापूर पालेमुंडा घाई भजन चालो। हा। जन बादशाह खाबरन पुरे सिपाही बेजार हेगे। पाट 4 वाजेरे टाइमे माय याडी भेने झुलो से दाई उठाना। बोल, बोल, बोल। गुरु मारो सेवा भाया ले गागा गाई रे। आए वाळो याचो गाणो। संजय प्रेमदास चव्हाण, या हमार प्रेमी सामती आपेन हमार भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट। उदिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामक्याडी जेतालाल महाराज रकाडिये सुकेती। कारण सेवा भाया हानू खरायच। हा। आणि ई भजन जनारोच। वा। पाट 4 वाजेर टाइमेन हमारी याडी भेने अंगाडी घटी पिसती ती, चुलो चेताना की। जन सिपाही धासन जन बाशान केला, नहीं मर रे कला कोई। वो तो सब कोपी के आगे सब चूल्हा चेत गए कलागो। बापू मरगो रे। ऊच तमारो हमारो देव। हावे। ऊच तमारो हमारो भाया। वाह। कारण नाना, मोटबा, बेटे जो कोण भियाव, वाह। एक दी चरणेरो भजन क्याळो छून, आजी हमार परमी लारती भजन हेवाळ छ। हा। उनेर भजन सामळो रावसाहेब महाराज। जेर छिजार आप करता हे कोणती नी? अगर म बी हानूच करतो तो। मार छिजार जेतोळीन करता कोनी हे। हा। जेतोळीन बापडीन फक्त 1500 रुपयार मालकण रहू। 1000 रुपया देना के की 8 दाडे माटर। हाव। पूछेज नी तू काई कररो छी करन। मालकण। अन तमनेन बी कोई पूछे नी। तमार छिजार जेतोळीन कारभार उनेर साम छेनी तमार कन छ। हा। जेतोळीन घरेवाळीन 1000 रुपया देना के की खुश। कतरा पिसा केवडी जारे छ। पण आब काई हालो छ, अन काई हेरो छ, वो प्रेम म जागृत प्रेम तमनेन दी चरणेम भजन केताई मार कार्यक्रमात म रावसाहेब महाराजेन बोलालो छू। कारण आपो तमार हमार काई हेरो छ। हा। लार गे जको दाड घणे आछे छे, आंग घणे कठीण छ। लार गे जको दाड मार आछे छे, आंग घणे कठीण छ। लार गे जको दाड मार आछे छे, आंग घणे कठीण छ। 4 दिनारो पावसाळो रछ। बोल, बोल। 4 मिनारो याडी हिवाळो रछ। आंग चैत वैशाख तावडो छे। आंग कठीण रछ। लार गे जको दाड मार आछे छे। आंग कठीण रछ। हो, लार गे जको दाड घणे आछे छ। आंग कठीण छ। देखो याडियो, तम बी ध्यानेम रो, आंग कुणस कठीण छ। हा। म जर मार छोरी साम जायेर छ करन क्यो नी आब। हा। तो बेरीज लगाड रे छो। हा। याडीन कतरा छ? Half ticket. हाव। अन तोन हाफ। बाई साम जायेन कतरा लागच? दोई जणान 50। हा। आणि ये तमने वो बाईर छिजारेन खायेन ले जाये सारू 50। हा। हमारी याडीर धणी जरांग कोई आडळ गे चाय पाणी करे सारू तो केन काई करा? काई करा? चक्कीन करन माल दे रे, आप चक्कीन करन छिजार। काई करा? हाव। हमार परमी सजन सोबती जर आंगेती हमनेन कोई दी तीन जणा मळगे चाय पाणी कशेर करा, ये मोपन तराजूर नाही दे रे। बरोबर। करन भजनेर महिमा हाई काढो। हा। लार गे जको दाड घणे आछे छे, आंग घणे कठीण रछ। लार गे मार दाड घणे आछे छे, आंग कठीण रछ। 4 मिनारो पावसाळो रछ। बोल, बोल। अन 4 मिनारो याडी हिवाळो रछ। आंग चैत वैशाख तावडो छे। कठीण रछ। लार गे जको दाड मार आछे छे, आंग कठीण रछ। हो। हमार याडी म बी न हमार बापे म बी। हा। लार गे जको दाड घणे आछे छ। आंगेर दन कठीणेर छ। मापन दे रेच पिसा मापन आप। छिजारेन छोरीन खायेन कतरा। वोती रोवणी आरीच मन। मार खिशेम बम पिसा र। हा। ये मार, ये दोई तो कनेर छ भाई, ये घणमेर पण, ये इनेन मालम छ। बम पिसा र मार कन। आंग। अन आब छिजार मार। मोजन दच। मोजन, बस। 100 रुपया ले जोकस फक्त। तोन काई करे छ? खेत तरी तोन काई करे छ? आहा। हमने कचकच फोळेर बारीच। करन लार गे जको दाड घणे आछे छ न आंग घणे कठीण छ। वा। आंग कठीण छ करन एकर दी एकर नामी रे दो या। डोकरान जरा जुरी परा पुरून काई करना के छिजार। हावनी। जे डोकरा छ, जे डोकरी छ, अन शेर पेक्षा विनंती करन पगु पडन केरो छु भा। हा। यूट्यूब पे कार्यक्रम जाळो छ। फक्त, फक्त दोई जणा आछे रो। जोड। जगेती गरज छे। हमार तांडेम भीत आंधळी भीत। डोकरीन डोकरा दोई आकी 100-100 वर्ष हेती आवगेच। हा। आणि ई भिया बेटो रोज खुर्ची डोकरा बेटो दुधेम बाटी चुरन घालच, ओर छोरा मास्तर छ। हा। दुधेम बाटी चुरन डोकरा मुंडा घालो गो। डोकरीन घाले काय रे मार डोकरीन? डोकरा कच। डोकरीन घालो रे। बा घाल रे चा रे बा। तू को? हा। अन ऊ डोकरान घालता एवढी डोकरीन बी चुरन दच न डोकरी हानो हात फेरता फराते मार डोकरान घाले काही। देखो जीव। मार डोकरान घालो रे। या घियेम दुधेम चुरन घाले चाई या तू खो। हा। करन तमार हमार याडी, हमार काकी, हमार भेने, हमारी दादीरो, कोई केरी बोडी छेनी, कोई केरी बेटा छेनी, कोई केरी छेनी, मतलबी असतानी छ। डोकरा दी चार भेसी चरार होणो तो वोन टेकडी खंकी बाटी छ। जे दाड डोकरा हेट बेस जावो, दाडा बांधे मुंदाया घरे माईती भार पत्रेरो शेड छ। तट्टीम कोस दच। न बोडी न कोई छेनी, जेती डोकरीन मारो मत, तम अंगाडी घणे डोकरीन मार मेले छ। हा। आंगे डोकरा डोकरीन मार मेले छ। खूप। अन आब जर समाळी तो फक्त डोकरी समाळ्याळी छ। शिळी पाळी का हेनी, दळिया घोटन का घालो हेनी करन जोड सुकोई काढू सेवा भायान विनंती करू छु। विनंती करन सेवा भायान विनंती, समाजदादान विनंती। मार गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराजेन, हमार जे मंडपेम बेटी छ मारी हरी भरे रूपेती मारी याडी, मारी भेने, ई जोड हाई जे जोड छ, एक टांग तुटगी काई या, एक टांग। तो सोनेर बी बसारलो, आंगेर टांगेर नाई मजा छेनी। छेनी, छेनी। आंगेर टांगेर नाई मजा छेनी, करन बाई आणि भियार ये दोई टांगे छ। बाई भियार दोई घरेर माई हाई छ, करन हमा भाला, हमार गाडीरो थोडा घोटाळा होगो करता हम मोटरसायकले प आये छा। हमार आंग गाडी सनन, सनन, सनन निकळरी। हाव। आणि ढोलकी वजावाळा मन केरो, महाराज दबानी गाडी। महाराज, गाडी दबानी, शेरी गाडी आंग धासरी छ। तार गाडी तो टकटकाई तर का दबानी, तोन काई मालम छ? म वोन कियो तोन काई मालम छ मार गाडी चाल। तम देखो आप केवढी कुळास गाडी केरो छु म। यमा रूपी टायर ट्यूब जर दोई नवे हेणो नी, नवे। हा। 80-90 गाडी दबात आवच। पण एक रिमांड हेणो नी, एक नवो हेणो तो। जमेनी। करा आवाज दिये जेरो पत्तो। छेनी। छेनी। करन बाईन भिया दोई समान रेणो। यमा रूपी टायर टुपेर नाई मारी याडी भेने रेणो। यमा रूपी टायर टुपेर नाई घरे माई। पत्रेर शेड निकळतानी, पत्रेर शेड निकळतानी छत पडच। मांग्या असो दही दुधेर नाई घर उपळच पण करा। करा। दोई जणारो एक विचार मंथन हेणु जना। जना। डोकरी एकडी न डोकरा येडी के प जीवने महाल याळच, जीवने महाल।